अई का साग रांधे हस या बहिनी बोदरा? अई का बतावं या? हाँ? आज हमर घर मंदहा के छुट्टी हवय, त मोला केहे हवय बोकरा साग ला रांध के रखबे कहिके। अउ सिल लोढ़ा में टमाटर के चटनी ला पीस के रखबे कहिके। हाँ, हाँ। मैं रांध के रखहूं बैरी, अउ वो सरी गांव ला किंजर के आके बोजही। हाँ? बड़ दुखता हे वो, अउ ये सिल लोढ़ा के पिसई घला। अई, त मिक्सी म नी पीसतेस या चटनी ला? हमर घर कहाँ ले मिक्सी पाबो या? तेमा कहत हस ते, 2 साल ले कहत रहे हूँ। त वो दे एक ठन रेटहा असन मोबाइल लेके दे हे मंदहा हा। अउ वो दे, फोन घलो बाज गे दई। अई, जा, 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 हमर उठाबे। मंदहा फोन हे तइसे लागत। हाँ, जा, उठाबे। हेलो। हेलो। कोन? समारू। समारू? हाँ। अच्छा, खोरबाहरा टूरा समारू रे। हाँ, हाँ। का हो गे रे? I love you. हैं? I love you. रोगहा, मोला I love you कहिथस रे? हाँ। रहा ले ले रोगहा, तोर ददा तीर आवत हंव, त तोर कतका जवानी के नसा तेला उतारत हंव भड़वा। रोगहा नहीं ते, मोला I love you कथे। अइसन मोबाइल के इतना मुर्दा निकाल देतिस, तइसन हो गे रे बैरी। आई। का बताबे या कचरा? आई, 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 का हो गे बहिनी? कोन हे या? आई, उही खोरबाहरा टूरा समारू। हाँ, हाँ। अभी बने ढंग के जामे घला नहीं होय रोगहा के। कहाँ हे? उही मेछा डाढ़ी हे। हाँ। मोला I love you कहिथे या। ले बता। हाँ। हाँ, मोला कभू कभू अइसे लगथे ना, ए मोबाइल ला सिल लोढ़ा म धर के कुचर देतेंव रे बैरी। आई, तोर मोबाइल हा रेटहा मुँह हे, तेला कुचर ना रे बच्चा। सिल लोढ़ा में, हमर मोबाइल तो 4G Micromax हे, टच वाले। हाँ, तभे वो टच टच में तोर बेटी होती करत फट फट। वो सटकू संग ना मर लगे हवय फोन मा। अउ का कहत रहिस तेला मैं खुद सुन के हंव, समझे ना? का कहत रहिस रे? मेरी माँ नहाने गई है, जल्दी कुन घर कोती आ जा कहत रहिस। देखेस रे बच्चा? हाँ, हम देख के हन अपन आँखी ले, तेकर सेती कहत हन, समझे ना? का देखेस रे? चल, चल देखाबे। अरे चिरपुकनी नहीं ते, तोला मोर ऊपर भरोसा नहीं हे ना? जाके देखबे त पतियाबे नहीं रे। मोर बेटी बारे बोलथस रे, भैंसी तो। आज तो बहुत पतियाबे। मोला बोल, भैंसी असन बोल ना। ले, मोला बोल परे। ले, ले, बोल, मार, चिरपुकनी नहीं ते, बोल, मार। आई ये बोदरा, कहीं बात सुने हस का या? आई, का बात हे या कचरा? आई वो मनोहर के टूरा सूरज के लटर पटर चलत तेला। का लटर पटर चलत हे या? आई बने फरिया गोठिया ना रे बैरी। मोहब्बती रे बैरी, मोहब्बती, इश्क, प्यार, मोहब्बत, लव। डर दई, बताए में घलोक लाज लगथे। काकर संग हे? आई उही केशव मालगुजार नहीं हे, तेकर बेटी चंदा सन। बने मालगुजार पार्टी देख के पटाए हे बपरा। पटाबेच करही। मनोहर के 3 एकड़ खेत में का होही बपरा के? अब अपन अपन किस्मत ताय रे बैरी, अब तुही ल देख ना। आई त मोला का देखही या? आई कइसे? भुला गेस का या अपन जवानी के दिन ला? आई वो नेता सेवक राम ऊपर कइसे गरी डाले रहे तेला? अब तो किस्मते फूटे रिहिस तेला हमन का करबो रे बैरी? हमन देखे हन मर बड़े बड़े सपना ला देखा लिस, तोर संग मौज मस्ती कर लिस अउ दूध में मक्खी निकाले असन निकाल के फेंक दिस। वाह रे सतवंतीन, मोला बोले के पहिली अपन आप ला देख रे, 17 घाट के पानी पिए हस अउ मोला सिखात हस रे। मैं हा नहीं जानों का, अपन परोसी तक ला नहीं छोड़े, उड़हड़िया भगा के रेस तेला। आई, तोला कुछ बात ला कहिबे ना, त तोला मिर्ची लागथे रे। तोर टूरी चरित्तर ला नहीं जानत हन का रे? बिहाव के दिन वो ढाबा वाले सरदार संग में भाग गे रिहिसे, तेला उत्ता दूर धर के लानेस अउ बिहाव करवा हस तेला। तोर बेटी के सटकू संग चलत हे, तेला सरी गांव जानत रे। देख रे नकटी, मोर बेटी के बारे में कहे त तोर मुंह धर के पिचकोल दूं। हाँ, त तोर मुंह मैं छोड़ दूं का रे? ते मोर बेटी बारे में कहिबे, त मैं तोर बेटी बारे में नहीं कहूं का रे? का करबे रे? का करबे रे? का करबे? आ देखा तू तोला। ऐसे बोच दूं। हैं? मोला मारबे? मैं तोला छोड़ दूं का रे? हैं? मैं तोला छोड़ दूं का रे? ले, मार, मार तोला। मोर बेटी के कैसे कहते? मोर बेटी के मैं तोला छोड़ दूं का रे? ले, ले। आई, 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 हाँ, हाँ, गोबर ला सकेल के रखे हन, कइसे बीनत हस या? आई, ले ना त या, का हो गे? तोरे गोबर तही बीन डर दई। अउ सब बने बने हे कचरा? आई, तोर मुंह म कइसन अजलाई बतासा फूटत हे? काली तो मार कचरा भिड़ भिड़ के मार लड़े हस, अउ आज कइसन प्यार मोहब्बत दिखावत हस रे? ले ना दई, का हो गे? जोन हो गे, तोन हो गे। तहूँ नान नान बात ले एकदम गांठ बांध के धर लेथस या। अब चार ठन बरतन रहिथे रे बैरी, त आपस म खनकबेच करथे। अउ गलती हो गे होही, त माफी दे देना कचरा। I love you कचरा। ले कहीं नहीं होय बहिनी, same to you, same to you. अउ सुन ना रे, हाँ? आई जब से ना एदे जीएसटी लगे हवय, तब ले गाय गरवा मन घलो गोबर नहीं देय बने असन। आई सुन ना बहिनी, मैं एक ठन बात ला सुने हंव, तब बताहूँ कहिके मोर जीव अतका कलबलात रहिसे, कोन ला बताओं, कोन ला बताओं कहिके। बने करेस या बोदरा, ते मिल गेस ता। आई का बात हे कचरा, बता ना गोई। देख, कोनो ल झन गोठियाबे भाई। ओ मनोहर के टूरा हे ना सूरज, अउ केशव गौटिया के बेटी चंदा, दूनों झन ह रे मरे बर नदिया म कूद गे रिहिसे। अई, यहा का या? रकम रकम के चरित्तर ला सुनत हन, फेर हमला का करना हे बहिनी? कइसे काय नहीं करना हे या? आय, हमू मन इही गांव में रथन, कल के लिए चरित्तर ला देख के हमरो लोग लइका मन नहीं बिगड़ही या? ए दे, इही ला कथे, 900 मुसवा ला खा के बिलई ह हजमा गे हे कहिके। अई त कोन ला कथस रे छिनार? अई बने कहत हों रे सतवंतीन नहीं ते, अपन आप ला पहिली देख, अपन जवानी के दिन ला भुला गेस का वो? वो बुधारू के टूरा संग साइकिल के डंडी म बइठ के जावत रहेस मेला मड़ई घूमे बर, तेला भुला गेस का या? ओ दिन ला। अरे फदामा, मोला कथस रे, मोला रे, तोर चरित्तर ला नहीं जानन का रे? ओ बगल वाले छिंदे डौका सन में मार गाड़ी में बैठ के, स्कूटर में बैठ के वो पिक्चर देखे गे रहेस, सट ले टिकट कटाए अउ फट ले खुसरेस। हाँ, देखत हन, देखत हन। तोर चरित्र अउ मोर चरित्र दूनों देखत हन। अउ तोरे चरित्र में तोर बेटी घलो रंगत हे। हम नहीं जानत हन का रे? हम तो सब जानत हन। मोबाइल में आज का कहत रिहिस तेला? कहत रिहिस हे, "नदिया पार में मिलना सटकू।" 100 रुपया के मोबाइल में बैलेंस डरवा देना। ते वइसने, तोर बेटी वइसने, दूनों के दूनों वइसने रे। देख रे नकटी, मोला कहे त कहेस, ते मोर बेटी ल कबे नहीं, त तोर खड़री नीस दूं। का करना पड़े? मोर बेटी ल कबे, हाँ, नकटी नहीं करते, ना, मारू, मारू। अपन आँखी ले देखबे त अपन बेटी पर विश्वास करबे त निकल। हाँ, चल देखाबे, हाँ, चल, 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 देखबे, चल। तो देख, हाँ, हाँ, चल, हुला देखबे, चल, देखाबे, चल, चल, बात बताओ, चल, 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 चल। मोर मोबाइल में बैलेंस डलवाएस अउ मैचिंग के टॉप लाने हस का? बैलेंस घलो डला हूँ मोर रानी, अउ टॉप के घलो लाने हूँ मैचिंग के। त मैं रिश्ता ल पक्का समझो नहीं। का रिश्ता? त मोर संग बिहाव करबे नहीं चमेली? दाई ल पूछ के बताहूँ। तोर दाई के? गेरी बेरी, मोर दाई ल काबर गारी देथस ते हा? गारी कहाँ दे? तोर मोर बीच में तोर दाई के का काम, अइसे कहत रहे हों। अब बड़े फोकटे फोकट मार दिस हे। सॉरी ना सटकू, वो का हे ना, कभू कभू दाई के आत्मा हा मोर अंदर आ जथे। देख चमेली, मैं अपन घर के सरी चीज ला बेच बेच के, बेच बेच के तोर सबो डिमांड पूरा करे हों। अब ते सही सही बता, ते मोर संग बिहाव करबे त नहीं करस? मया करइया मन के सारी दुनिया ह दुश्मन हे सटकू। मया करइया मन ला ये दुनिया ह जियन नहीं देवय। त दुनिया जियन नहीं दे त संग संग मर तो सकत हन ना। चल, चल चमेली। नहीं, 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 चल, चल, नहीं, चल। संग मरबो, कूद के मरबो। नहीं, नहीं, चल, चल, मरबो। तोला बाबा जी नमकीन के कसम हे चमेली, माइक्रोमैक्स मोबाइल के कसम हे चमेली। मोला तो मरे के प्रैक्टिस नहीं हे सटकू, मोला अब्बड़ डर लागथे। संग में कूदबो, हमला जीना नहीं हे। ये दुनिया हमला जियन नहीं दे चमेली। चल, हम दूनों झन मरबो चमेली, चल कूद के मरबो चमेली। आय, अचानक तोर कुंवर कुंवर हाथ हा कइसे चर्रा चर्राए लागत हे चमेली? अरे मैं हरों रे चमेली के दाई, मोर बेटी ल काबर कुदवात हस रे? पहाड़ ले। तोरे सेती त, ते हमला दूनों कोई ल एक नहीं होन देथस। हमर बर बिहाव नहीं होन देथस, तेकर सेती मरबो। अरे रेमटा बोजर्रा, तोला मरना हे त मर ना रे। मोर बेटी ल एकरे बर जवान करे हों, पहाड़ ले कुदवाए बर। कुदबे, कुदबे, हाँ, ढकेल, हाँ, ढकेल, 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 कूद, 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 कूद। कचरा, का करत हस या? अई बोदरा, आरुग नकटी छस का या? काली तो मार अतका लड़ के मोर इज्जत ल लेके मोला सात पुरखा के पानी ल पिया हस, अउ आज नाक ल ऊंचा करके फेर आ गेस या। अई, संगे जीना संगे मरना संगवारी, दूनों झन एके गांव घर म रहिथन या, अउ तहूं नान नान बात ल धर लेथस गोई। अई छोड़ ना, जोन होगे तेन ला। अई, बने कहत हस या, चाय पीबे का या? अई हव, ले न बना डर या। अई, काय जमाना आ गे रे बैरी, लाज शरम ला तो बेच खाए हे। अई, कोन हे या? काकर बात करत हस? उही, केशव गुरु के टूरी चंदा हा। का होगे तेमे? अई, ते कुछु नहीं जानस का या? अहा। मोर तो पेट म बात ह पचत नहीं रिहिस रे बैरी, काकर तीर गोठियाओं, कोन ला बताओं, तइसे होगे रिहिस मोर जीव ह। तब मैं केहों, चल, कचरा ला जाके बताथंव कहि। अई बन बनेच बात होही या बोदरा, तभे तोर पेट में नहीं पचत रिहिस हे। ले न बता नी या। अई, वो का कहिथे मनोहर के टूरा हवय ना सूरज, तेन ह दारू बेचत रिहिस कहिथे। अउ दारू बेचत रिहिस हे त पुलिस ओला धर के थाना म लाय दिस कहिथे वो। हाँ? अउ वो टूरी ह थाना में गिस, तहाने ओ सूरज टूरा ला मार खपखप ले पोटार लिस कहिथे। अई, यह का चरित्र दई, रंग रंग के घलो देखथन। अई, आजकल के जमाना में कोनो ल हंसच के लइक नहीं वो, हर घर के कहानी इही हरे। अई, अउ काकर घर का होगे? अई, अब तोरेच घर ला देख ले नी या। अई, त हमर घर ला का होगे? ए दे, हमन ए मेर बइठे हन। अउ कहूं तोर टूरी हा, ओ सटकू टूरा ला बारी कोती बुला के पोटारे होही, तेला तिही का कर डरबे बहिनी? तैं कइसे गोठियाथस नकटी? अई, मोला नकटी कहिथस रे? तैं नकटी, तोर खानदान नकटी। हम अपन आँखी ल देखेन, तेन ला बतावत हन तोला। अई, हमरे ला खाना अउ हमरे घर उछरना रे, दे हमर चाय ला रे। अई, धर ले तोर चाय ला, जेन ला देखेन, तेन ला बतावत हन। का देखे हस रे? अई, अभी थोकिन देर पहिली देखे हन, ओ सटकू टूरा हा तोर भाड़ी ला कूद के तोर बारी डहन गिस, तेला देखेन अपन आँखी ले। अउ तोर आँखी नी फूटे होही ना, त चल देख ले तहूं हा। अउ कहूं तोर बात ह कोनो झूठ निकलिस ना, त तोर खटिया रेंगाहूं रे धो धो। अउ कहूं मोर बात ह सही निकलही ना, तोर नहावा नहाहूं रे छुछुन। चल, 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 नकटी, चल, चल रे, चल, चल देखबे, चल, चल देखबे त पतियाबे रे, चल। चमेली, ए देख मैं तोर बर का लाने हंव। परफ्यूम। चमेली, ते मोर संग बिहाव करबे ते नहीं करस? आखिरी बार पूछत हंव। दाई ले पूछ के बताहूं। तोर दाई के? का? हाँ। त तोर मोर के बीच में तोर दाई ला काबर घुसेर देथस? देख चमेली, तोर दाई हमर बिहाव नइ होवन दे। अइसे करथन का चमेली, चल उढ़ाड़िया भाग जाथन। तभो ले दाई ला तो पूछे ले परही। यहू पूछबे तोर दाई ला, हे भगवान, कहाँ फंसा दे? सुन चमेली, दुनिया के कोई भी ताकत तोला मोर से अलग नहीं कर सके। तेरे मेरे बीच में कोई आएगा ना चमेली, तो उसको नरिया सही नीस दूंगा, कलेंडर सही कच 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 काट दूंगा, करती आमा कच पिचकोल दूंगा। अरे रुक रे यार, दिमाग खराब है अभी मोर। ले रे रोगहा, मैं बीच में आ गे हूँ। अब मोर नरियर कस नीस ना रे, कलिंदर कस कच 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 काट रे, गरती आमा कस पिचकोल रे रोगहा। तोला तो रे काहत हँव वो। बता ना रे, कोन ला कहेस, कोन ला कथस रे? बता ना रे, देखे। महतारी बेटी घर में बुला के मारा देखत नहीं के। देख, देख, देख। चल, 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 भीतरी में। बताओ रे। अई कचरा, अई आगेस या कुंभ मेला ले? आगेंव बहिनी, अब्बड़ मजा आइस या, एकदम मजा आय। बड़े बड़े सर्कस, वहाँ झूला बड़े बड़े, नाचा गम्मत, मनखेच मनखे ताय बहिनी। अई त बड़ मजा आइस होही या। अई त बने कुंभ स्नान करेस नहीं या? हव या, गे रहेंव कुंभ स्नान बर। अई त मार डुबक डुबक के नहाए होबे ना? अई काला डुबक डुबक के नहाए होबे कथस बहिनी? भइगे घाट म उतरहूँच कहिके छाती ल बांध के उतरेच रहेंव या, ततकी में दरबार दरबार मार नंगा साधु मन आगे। बड़ किस्मत वाले हस बहिनी, तोला साधु महात्मा के दर्शन होगे या। अई का किस्मत वाली बहिनी, का किस्मत वाली या? धरा रपटा कपड़ा मन ला धर के भागेंव, कइसे नहातेंव या? ओ नंगा साधु मन नहात रहिस तेकर बीच म। अई, यहू एक ठन तमाशाच हे या। फेर तुमन उहाँ रुके कहाँ रहेव या? अई वहाँ बड़े जन होटल म रुके रहेन या, अउ बड़े बड़े आदमी मन मार पगड़ी लगा के राजा महाराजा मन आय, अउ हमला कहय, "क्या लोगे बहन जी नाश्ता में?" अइसे कहिके। अई, ओला वेटर किथे या, ओमन राजा महाराजा कस मार पहिने रहिथे। अई, त नाश्ता म का मंगाएस या? मैं केहेंव, "चीला, फरा, भजिया, मुठिया, जेन हवे तेला लान देव राजा साहब," कहिके केहेंव मैं। अई, त लानिस या चीला फरा? अई वहाँ का कथे बर्गर, पिज्जा का कथे धर के आइस, अउ रोगहा मन ओतके कन जिनिस के 350 रुपया कहय या। अई, त बड़ मजा आइस होही या। अई मजा? का मजा बहिनी? मार मुंह म डारते साथ थूक देव या, धर तोर पिज्जा ला कहिके। अउ मैं केहेंव, रोगहा, 350 रुपया में हमन तो एक महीना के नाश्ता ल कर डारतेन मार चीला फरा खा के कहिके। अई, अउ खाना म का खाएव या? अई खाना मंगाएन, अउ वो काला प्लास्टिक ला धर के लाके धरा दिस बहिनी, का का लिखा रहय तेला, इसमें से क्या खाओगे बहन जी बताओ, अइसे कहिके। अई, त कइसे करेस या? अई, त मैं केहेंव, ये तोर डम्फान ला धर, अउ हमला बासी चटनी खाए के आदत हे, बासी चटनी लान कहिके केहेंव मैं। अई, त लानिस या? काला जानही रोगहा मन, मोला कहय, वाट चटनी बासी कहिके। त मैं केहेंव, तुमन अदर कचर के खवइया मन हा, चटनी बासी ल काला जानहू रोगहा हो कहिके। अई, ओ परदेसिया मन का जानही बहिनी, हमर चटनी बासी के स्वाद ला। अई, त कइसे करे या? नी खांव या, रिस के मारे होटल ले निकल गेंव, अउ मार ईंटा मन ला सकलेंव, अउ लकड़ी छेना जुगाड़ करेंव, अउ बहिरीच में रांध के मार भात ला खांव बहिनी, अउ बाचिस नी, तेला बिहंचे मार बासी बोर के अउ खा देंव। अई, त ट्रेन चढ़े में त अब्बड़ मजा आगिस होही कचरा। अई, एकदम मजा आगे बहिनी। अई, उही मुख्यमंत्री तीर्थ योजना वाले फोकट में ट्रेन में गे रहेन या, ट्रेन में सबो बने रहिस हे, फेर एक ठन गड़बड़ रहिस बहिनी। अई, त काय गड़बड़ रहिस बहिनी? काला बतांव या, मार ट्रेन म अदर कचर ला खा पार रहेंव, तहन मोर पेट ह अब्बड़ गड़बड़ा गे। हाय। तहन जात हों लेटरिन कहिके, लेटरिन रूम में खुसरेंव बहिनी, उहाँ जाके देखथों, त वो बइठे खोली ह अतका ऊंचा रहय, अउ महूं सोचेंव दई, एमे कइसे चघ के बइठों कहिके। अब ले दे के कइसनो करके चघ के बइठ गेंव, त रोगहा मोर गोड़ ह फदरस ले उही म बोजा गे या, मार दनाक ले गिर गेंव। आय, तहन कइसनो करके निकलेंव, तहन मार टीटी मन ला जाके केहेंव, वो टिकट काटथे ते मन ला या। आय, कस रे रोगहा हो, बन चघे के ल बइठे के ल बने ढंग के नी बनातेव। आय, हमर छत्तीसगढ़िया मन टाइप, अइसे कहिके अच्छा चमकाएंव रोगहा मन ला। अई, त वो काय किहिस या? तहन वो रोगहा टीटी मन कहत रहय बहिनी, मोला बतावत रहय, इसको कोमोड कहते हैं मैडम, अंग्रेजी वाला है, मॉडर्न वाला, मॉडर्न वाला, अउ छत्तीसगढ़िया वाला वहाँ डहन है कि। त जाके देखेंव बहिनी, त हमर छत्तीसगढ़िया वाला रहिस उही डहन। हाँ, त उहाँ बने खलखल ले उतरिस होही ना? का खलखल ले या? उंहचो एक ठन मुसीबत आगे। अई, काय मुसीबत बहिनी? ओकर लेटरिन खोली मा। अई, दरवाजा नइ रिहिस का या? दरवाजा रिहिस या। त पानी नइ रिहिस होही या? पानी घलोक रिहिस रे। अच्छा, त मग्गा नइ रिहिस होही या? मग्गा रिहिस रे, फेर सखरी म बंधा रिहिस बहिनी। कोनो चोरा झन ले कहिके मग्गा ल सखरी म बांध दे रिहिस होही बहिनी। अई, मग्गा ल सखरी म बांधिस त बने करिस बहिनी, त बन बड़का सखरी म नी बांधतिस या? अतका बड़ के नानकुन सखरी म बांधे रहय। पानी ल जहाँ तक पहुँचना चाहिए, तिहाँ तक पहुँचेच नी पाय। अइसे दिमाग खराब त आय या। अई, त मग्गा ह सखरी म बंधाय रिहिस हे, त तेंह त नी बंधाय रहेस ना? तहीं मग्गा डहर सरक जाय रहिते बहिनी। सरके हों रे, तभे त पानी ह पहुँचिस हे, तब काम बनिस हे। अई टार दई, बने होगे, हम नी गेन ए कुंभ मेला म ते। ओए बने करेस या नी गेस त, यहा चरित्तर ताय कुंभ मेला के। अई, तैं ह कहाँ जात हस बोदरा? अई, मैं ह ना, ओदे बल्लू के दुकान जावत हंव या, रंग रंग के क्रीम अउ एक से एक सामान आहे कथे रे, अउ सब ना ऑफर आहे, एक के साथ एक फ्री कहिके, उही ला ले बर जावत हंव दई। जा, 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 महूं बैग ला रख के आत हों या जल्दी से। हव, ले जा, झटकुन आबे, मैं दुकान डहर जावत हंव, ले जा। अरे, ये साले पितर पाख के बरा घलो खा। दू ठन खाएस नहीं के बद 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 करत। अबे दुकान ला छोड़ के कइसे जांव? कहाँ करंव रे? कोनो त आतिस एकाध झन। दे दे, एक पाकिट बिस्कुट दे दे गा। हाँ, बने बेरा म आएस बेटा। एक पाकिट नहीं तो दू पाकिट बिस्कुट दूहूं। उहू फ्री में। मोर एक ठन काम करबे का? बता ना, बता ना। अरे मोर पेट ह एकदम गड़बड़ हो गे बेटा। हाँ। 10 मिनट के लिए दुकान ला देख देतेस रे। हाव, हाव, हाव। ले तो आ। जल्दी आ। बने बेरा म आएस रे, ठउका मोर लाज रख देस तइसे लगत हे। अच्छा सुन, हाँ। हमन इहाँ अभी स्कीम चलात हन। हाँ, हाँ। एक के संग एक फ्री वाले, एकर सेती अब्बड़ ग्राहक आत हे। हैं? हाँ। त ना, ए डहर जो माढ़े हे ना, तेन ह फ्री वाले सामान हे। अउ ए डहर वाले पैसा वाले हे। त ओ हिसाब से, अपन हिसाब से जमा लेबे। जम गे, जम गे। भाई, भाई, 10 मिनट में आत हंव, बैठ, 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 बैठ। हाँ। देख के रहिबे, हाँ? हाव, हाव, हाव। फिकर मत कर। गाय बछरू ल मत खुसन देबे। हाव, हाव, हाव। जा, बेहिचक जा। ए गा, बल्लू कहाँ हे? मोला कुछु सामान खरीदना हे। अतिक जड़ गोल्लर बइठे हों, ते तोला नी दिखत हंव? बोल, का सामान खरीदना हे? ओ, एक ठन क्रीम आहे कथे, एक के साथ एक फ्री स्कीम वाले, उही क्रीम ला देखा। एला लगाबे ना, त एकदम आलिया भट्ट असन बम दिखबे मोर जान। का कहेस रे रोगहा? मोला जानू कहिथस? तोर जान ला निकाल लूं रे रोगहा, एक बार अउ कहिके देख। एकदम सुंदर दिखबे केहेंव बहिनी। कतेक के होइस? तेला बता सोझ बाय, रोगहा नी ते। एकर 120 रुपया अउ एक ठन संग एक फ्री वाले। ए दे, मैं फ्री वाले लेगत हों, तोर पैसा वाले रख दे। अउ पैसा वो? कस गा, देखत नी हस, मैं फ्री वाले ल धरे हों तेन ला, तोर 120 रुपया वाले हा, ए दे रखा हे, मैं तोला हाथ घलो नी लगाए हों, फोकट वाले लेगत हों। सही में? हाँ, दिमाग नी कुछु, रोगहा नी ते, दुकानदारी करे ल बइठे। हाँ, सही कहत हे, फ्री वाले लेगिस हे अउ पैसा वाले एद माड़े हे। भैया, मोला एकदम सर्दी धरे हे, कुछ अइसे दवाई दे, जेम नाक साफ हो जाए। हवे ना, हवे ना, ए ले। ए काय जी? हार्पिक ए। हार्पिक ए? हाँ, तोला सर्दी धरे हे, ये तो पूरा टॉयलेट ला साफ कर देथे, त का तोर नाक ला साफ नहीं करही? त के रुपया के हे जी? एला ले जा, स्कीम वाले, ये फ्री वाले। अइसे का? नहीं लगे पैसा, ले जा, जा। ए भैया, वो स्कीम वाले क्रीम ला देना, एक के साथ एक फ्री वाले ला। देना भैया, मांगत हों त, कइसे नहीं सुनस? दे त भैया, एक पाकिट पार्ले जी। हाँ। धन्यवाद भैया। मोर ले पाछू आइस, तेला दे देस, अउ मैं खड़ेच हूँ। मोला काबर नहीं देथस भैया? ते ठीक नहीं करथस, बतात में हाँ। मोला भैया काबर कहेस? अई, त का कहों गा तोला? सैया कहि देते, गोसैया कहि देते। अच्छा, तोला सैया गोसैया कहों, रोगहा नहीं तो? सैया गोसैया नहीं कहिते, त बॉयफ्रेंड कहि देते। अच्छा, तोर मुँह ल देखे से छुच्छू मुँह के, मोर बॉयफ्रेंड हस, तोला त बताहूँ रे। दूर के रिश्ता के बॉयफ्रेंड समझ ले वो। देख, ते सोझ बाय ना, एक के साथ एक फ्री वाला सामान ला मोला दे, नहीं तोर 12 बजा दूँ रोगहा, बतात में हाँ। ये क्रीम, ये हा फ्री वाले हे, ये हा पैसा वाले। हाँ, अउ? ए ले तेल, ये फ्री वाले हे, ये हा पैसा वाले। हाँ। ये पाउडर, ये फ्री वाले हे, ये हा पैसा वाले। ठीक हे, ये फ्री वाले सब सामान ला लेगत हों, अउ पैसा वाला सब ला रख ले, अउ नहीं तो दूध पका के ले, हाँ। नहीं लागे बहिनी, ले चल जाही, नहीं लगे। सुघर ले होइस रे। मजा आ गे बेटा। पेट एकदम गड़बड़ रहिस रे। बहुत बहुत धन्यवाद बेटा तोर रे। मोर लाज रख देस रे। हाँ। त कतेक के सामान बेचेस रे? अब्बड़ अकन सामान बेचा गे। कहाँ हे? त कहाँ हे? पैसा कहाँ हे त? आय? पैसा? का पैसा गा? अरे, सामान बेचे तेखर पैसा रे। अरे, स्कीम वाले पूरा बेचा हे, अउ पैसा वाले त माड़े हे ना। माने फ्री वाले ल दे देस? हाँ। अउ पैसा वाले माड़े हे? हाँ। ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा। बस मोर मोही हो, तोला नहीं तो देख लेबे सात पुरखा के पानी। चुप बे। यहाँ तक पैसा वाले के संग में फ्री वाले ल देना रहिस हे। बर्बाद कर देता तोला रे। चल, भाग ले। बस मोर मोही हो नहीं। तोर बिस्कुट ला लेगबे रे। साले आज मोर बर्बाद कर दिस रे, नहीं तो रे। कैसे, कैसे? ये कोन, कोन? कैसे, कैसे? आय, आय, काय, कोन ला दे जी, कोन ला दे? दवाई दे, हैं? अरे, कोन ला दे? अरे, का दवाई दे हस? कोन ला? अरे, मोर छोटे भाई ला। कोन, कोन तोर छोटे भाई? अरे, वो सर्दी के दवाई के जगह में ते हार्पिक पिया देस, अउ वो हॉस्पिटल में एडमिट हे। अरे, अरे, तो नहीं जानो यार, मैं नहीं जानो, कुछ नहीं जानो भाई। अरे, वो मरने वाला है। अरे, मैं कुछ नहीं जानो, कहा तो समझ में नहीं आता। अरे रे। वाह रे पितर पाख के बरा, तोर चक्कर में बेमौत मरा। प्रेम के बंधना। चंदन, उठ, बिहनिया हो गे रे। बहू, दरवाजा खोल। बहू, बहू। प्रेम, उठ, उठ। माँ आ गे। उठ, उठ। खुशी रह बेटी, सदा सुहागन रह। अरे, ये अभी तक ले नहीं उठे हे। अउ ये कंबल ह तो एकदम गंदा हवय, अउ इही ला ओढ़ के सुत गे हे। ये कंबल ला मैं धो देथों। अब, नहीं, नहीं माँ, मैं धो देहूँ, ते रहन दे। नहीं बेटी, हमर घर म आज तोर पहला दिन हे, अउ हमन तोर ले बूता कराबो। मैं धो देथों, मैं धो देथों। अरे, ते तो पलंग भीतरी रहे। त बाहिर निकल गेंव। अउ प्रेम कहाँ हे? आथों माँ। हाँ? माँ, प्रेम ओती नहीं, एती हे। हाँ? एकदम राइट टाइम में आके बचा लेस भाई, बाल बाल बांच गेन आज गऊ। हाँ, हाँ, लेकिन रोज रोज नहीं बाचन। ये बिहाव ह घाव बन के हमर तीनों के जिंदगी बर्बाद कर डारही। प्रेम, तोला कुछ करे ला पड़ही। हाँ भाई, कुछ कर ना यार। मैं पान वाला बाबू, मैं पान वाला बाबू। काय होगे किशन, किराया के मकान मिल गे? नहीं मिलिस ना यार। का बोलिस कोदूराम हा? अरे वो किथे शादीशुदा वाले मन ला दुहूं, कुंवारा मन ला नहीं त नहीं कहिते बे, बिहाव होगे कहिके। बोले रहेंव यार, मानबे नहीं करिस। बोलथे तोर बाई ल लाबे तभे किराया म दुहूं। लगथे तोर जुगाड़ करेच ला पड़ही। कर दे न भाई, कर दे न यार, बहुत जरूरी यार, कर दे ना यार। ठीक हे। कोदूराम भैया, कोदूराम भैया, ए दे मोर बाई ल लाने हों, अब मोला मकान दे दे। हाँ, अब तोला मकान मिल जही बाबू। भैया, एला शहर ले लाने हों। हाँ। अबक तबक होवइया हे। डिलीवरी के बाद दाई जगह छोड़ दुहूं, बनही नहीं? अरे बनही काबर नहीं बाबू, बिल्कुल बन जही। फेर शहर ले जाए का जरूरत हे बाबू, इहिचे डिलीवरी करा लेबो। का हे बाबू, मोर आंगन में लोग लइका नहीं होय हे जी। अब भगवान अउ तोर कृपा से मोरो आंगन में किलकारी गूंजही। इहाँ कहाँ डिलीवरी होही जी? अरे कइसे नहीं होही जी? ते जा डॉक्टर ला बुला के लान, बाकी सब मैं देख लूहूं यार। का केहे? आय? अरे मोर कहे के मतलब हे, एकर देख रेख मोर भाई ह करही। चंपा, ए चंपा। का ए, काबर चिल्लात हस बोकरा असन? अरे चिल्लात नहीं हों वो, ये देख एकर अबक तबक होवइया हे, एला भीतरी ले जा। सही में? हाँ, माँ कसम। आई चल बहिनी, चल वो, चल, देख के, हैं? ए बाबू, ते एक काम कर, जा डॉक्टर ला बुला के ला, जा। हाँ। आए? हाँ। हे भगवान, तोर धन्यवाद। अब मोर आंगन मा लल्लू होही रे, हाँ गुड्डू होही रे। ये देख, गदर मताई रे, टूरी गदर मताई। बेटा, आज बड़ खुशी के दिन के बात हे। ये लो, पैसा ल पकड़ो अउ जाके मिठाई लेके लानो अउ बाजा वाला ल घलो बला के लाओ अउ कहो, कोदू राम बलाए हे। का खुशी के दिन हे, कोदू राम? मैं तोला जो बोले हों, वो तो करके आबे, बाद में बता दूहूँ ना। जा बेटा, जा। ये कांपा काबर करलाथे रे? डिलीवरी के मामला होत होही साले, ओमा काय? आहा, आगे। ए, रुक। सुनो बाबू, मैं जब बोलहूँ तब बजाहू। ओ बेटा चिंगरी, ते सब्बो ल मिठाई बांटबे बेटा, ठीक हे? रुक जा। करलाथे रे, करलाथे। हाँ, बजाओ रे। हाँ, हाँ, होगे रे। हाँ, होगे। अरे का होइस ओ? लड़का के लड़की? अरे मैं बताओं, लड़का होय होही लड़का। मैं देखते साथ जान डरे रहेंव। भला सोच डरे हों। हाँ? ए, काय ताका झांकी करत हस बे? अबे लल्लू होय हे लल्लू। अबे कोदू, लल्लू नहीं, ललवा हे। हाँ? हाँ, अरे ललवा साले तोर दाई के। वाह, वाह, साले कमीना तोर के भाई। अरे आज तो नहीं छोड़ूं। आज साले प्राण दे दूं। साले आज मैं जिंदा मत रे। अरे क्या बात है, अरे साले गलती हो गई। बहुत बुरा बदनाम। हाँ, हाँ, भारी, हाँ, साले, ये भैया, बड़ा भारी से साले। हे भगवान, आज तोला नहीं छोड़ूं साले। आहा, मर गेंव दाई, मर गेंव दादा। अरे, मार डारे रे कोदू डोकरा। अरे, ज्यादा कलहर मत। कहाँ-कहाँ लगे, तेला बता। काला बताओं डॉक्टर साहब, सबो जगह ठोके हे। तुमन अइसे ठोके ठुकाए काम काबर करथो यार? ये दवाई ल देत हंव, येला तेहा खा। येला खा लेबे। डॉक्टर, ए डॉक्टर, के टाइम खाना हे तेला त बता। बिजली। आए? लगथे डॉक्टरो के टाइम हो गे हे। हाँ? हिट, हिट। ते मन ला छू छू के काबर देखत हस? देखत हंव वो, वो साले हा हे धन नी कहिके। अई, मैं तो पहिली से देख डारे हंव, वो तो नइ हे। चल आ एती। चल। दू घांव के डर्राए जीव ए वो। तोर डोकरा बहुत मारे हे गऊ की। तोर सेती जान दे जान दे किथों, नहीं तो ओला मुरकेट देतेंव। अरे सुन ना, आजकल बिजली अउ डॉक्टर के बहुत लफड़ा चलत हे। छोड़ ना ओकर लफड़ा ला, मोर लफड़ा ला तो शुरू करन दे। कहीं वो आ जाही त मोरेच लफड़ा हो जाही, समझे? काबर? डरपोकना। मैं डरपोकना? हाँ। मैं डरपोकना? ये दादा। हड्डी मर गयो। कइसे करों? अइसे कर, चल तो कुआं में लटक जा। साले डौकी डौका मिलके मोला मारे के प्लानिंग करे हो का? ते कइसे पगला कस गोठियाथस? चल ना लटक कुआं में। अरे मरता का नहीं करता। चल ना। अइसे लागत हे जइसे इहाँ साले रासलीला चलत हे, आय? कहाँ लुकाय हे साले, आय? कहाँ लुकाय हस रे साले कमीना? अरे बता ना रे। ते काला बइहा भुतहा कस खोजत हस? अरे घुसमुसवा ल खोजत हंव साले ला। मुसवा के बहाना काबर करथस? सोझ बाय बता ना, तोला मोर ऊपर शक हे कहिके। चुप रे ढंग चलहीन, मैं नइ जानंव का तोर रासलीला ला? जा ना खोज ले तोर आँखी मन ला फोर के, पाबे त कहिबे। अच्छा, तो ये बात हे। अब ये बता रे मोटियारिन, बाड़ी पानी काबर नइ पलोय हस रे? आय? अरे तोला चुम्मा चाटी से फुरसत मिले तब ना रे। अरे तोर दाई साले। ए, जा ना भाई, मैं पलो दुहूँ। अच्छा पलो दुहूँ साले, तैं पलोबे रे? ए, जी, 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 कहाँ अरे रुक, मैं पलोहूँ। अरे पलोना रहितिस त पहिली पलोते रे। मैं पलो दुहूँ जी, तैं जा ना जी। बाड़ी पूरा भाजी सुखा गे अउ तैं हरियाथस रे। पलो दुहूँ, पलो दुहूँ कहत हे। आय? ये रस्सी कइसे खिंचात हे जी? आहा, मिल गे, मिल गे। मुसवा घलो मिल गे, बीला घलो मिल गे। आज तैं नइ बाचबे रे रोगहा। आ जा बेटा, आज साले तोला कुटी कुटी करके काटहूँ रे, अउ मेचकल खिलाहूँ रे साले रोगहा। तोर ढकला आ गे, आ रे साले। आ बेटा, आ ऊपर आ। आज तोला छोड़हूँ नहीं तोर दाई के। अरे कमीना, असंगा साले, इथे आ। हट, हट। अरे, चल साले बता। मैं राजा छत्तीसगढ़िया। ए स्वीटी, उस दिन वाला तेरे हीरो था ना, वही राजा छत्तीसगढ़िया। सुना है उसका भी एडमिशन हमारे ही क्लास में हुआ है। अच्छा, तब तो बहुत मजा आएगा। अउ ओकर संगवारी ठनठन, ओकरो का इहिंचे एडमिशन होय हे या? होयच होही, त तैं कइसे कर डरबे रे? मैं काहीं नइ करों या, अच्छा हे कहत हों, बेचारा हा। ये हमरे क्लास में पढ़थस या? ए स्वीटी, आ गया तेरा हीरो, राजा छत्तीसगढ़िया। अरे हर राजा, देख तो, काली वाले टूरी मोला कइसे टाटा करत हे, मोला कइसे कइसे लागत हे भाई। कॉलेज तैं पढ़ाई करे बर आए हस धन फेटियाली करे बर आए हस? इही तो कॉलेज के असली पढ़ाई हे यार। अरे दादा रे, का कर डरेंव राजा, वो दे टूरी मोला चुम्मा दिस भाई। अबे वो तोला हवा में चुम्मा देथे त साले बइहा गे हस। कहूँ सही में चुम देही त मरी जबे का रे? सही में मर जाहूँ भाई, माँ कसम। चुप बे। अरे दासड़ा रे, लव लेटर हे भाई, यहाँ दिल दिल घलो छपा हे बे। पढ़ के सुना। अबे मुला। मेरे दिल के आईने में तस्वीर है तुम्हारी, कैसे कहूँ जुबां से जो दर्द है हमारी। तुम प्यार की नजर से एक बार देख लोगे, समझेंगे इस जहां में कुछ कद्र है हमारी। अब तुम्हारे बिन एक पल भी जीना मुश्किल है मेरे जानू, तुम्हारी प्रियतमा। अरे यार राजा, अइसन मौका बार बार नइ मिले यार, तहूँ भेज ना हवाई जहाज। काश मोला कोनो टूरी अइसने हवाई जहाज भेजतिस ना, त मैं खुदे ओकर तीर उड़ा के चल देतेंव। जल्दी लिख ना बे। मैं नइ लिखंव बे। तैं नइ लिखस त मैं लिख देंव का भाई? चुप बे। सही में लिख दूं का बे? हैं? ठीक हे, लिख देथंव। उहू का याद रखही। नेकी अउ पूछ पूछ। ए दई। अरे स्वीटी, जल्दी पढ़ ना, क्या लिखा है उस हैंडसम ने? जइसे संग अमर हे दारू पउवा के, वइसे तोर मोर जोड़ी गोबर झउहा के। मन के आईना म रखेंव तोला सजा के, दिल के खरही म गांजेंव छेना बना के। भइसा पोगराय अउ तोला हे बुलाय अउ गोल्लर के होगे सुधबुध नास। तोरे नाम तो बता दे गोबरहिन झकास। गुस्सा रिसाई करे करेजा क्रॉस, अब नाम तो बता दे गोबरहिन झकास। आगी दूनों कोती बरोबर लगे हे मोर बुलबुल, जस तोर हाल तस मोर हाल। बस एक चुम्मा के अगोरा में तोर बइहा पगला दीवाना। ए, जा ना रे, एक चुम्मा दे दे, गोबरहिन झक्कास। तू चुप कर, इसको तो मैं मजा चखाती हूँ। ए, you nonsense गवैया, तेरी हिम्मत कैसे है मुझे ये लव लेटर लिखने की? और तूने मुझे गोबरहिन टूरी कहा? हाँ, कइसे ओ ब्यूटीफुल अंग्रेज के औलाद, तोर कइसे हिम्मत होइस मोला लव लेटर लिखे के? वो लव लेटर मैंने तुझे नहीं लिखा था, इस टुनटुन ने लिखा था उस ठनठन के लिए। इसको उड़ाना नहीं आता था, इसलिए मैंने इसे उड़ा कर फेंका था। त मैं हा तोला कोन से लव लेटर लिखे रहेंव? वो तो ठनठन हा लव लेटर लिखे रहिस हे टुनटुन ला। अउ वो किहिस मोला कि मोला उड़ाए बर नइ आय, तेखर सेतिर मैं ओखर सेतिर उड़ा देंव। कैसे रे ठंडा? हाँ, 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 हाँ। ए, ओवर स्मार्ट। ए, ओवर गोबरहिन। ए। रहीमन धागा प्रेम का, मत तोड़ो चटकाए, टूटे फिर ना जुड़े, जुड़े तो गांठ पड़ जाए। बैठ जाओ प्रेमियों, बैठ जाओ। कवि कहते हैं कि दो प्रेमियों के बीच टेंशन का कोई काम नहीं है, क्योंकि अगर खींचतान हुआ तो प्रेम का धागा टूट जाएगा, और जब प्रेम का धागा टूट जाएगा तब क्या होगा? प्रेम के धागे में गांठ पड़ जाएगा सर। हाँ, और प्रेम के धागे में गांठ नहीं पड़ना चाहिए सर। जो घट प्रीति न प्रेम रस, पुनि रसना नहीं नाम। ते नर पशु संसार में, उपजि मरे बेकाम। इसीलिए कहता हूँ, लड़ो मत, लड़ो मत प्रेमी, प्रेम करो, प्रेम। इस प्रेम में इतनी शक्ति है कि वह वृद्ध को भी युवा बना देता है। सर, घंटी बज गे, बाकी के प्रेम ला कल कर लेबो सर, आपके पीरियड खतम हो गे। इस घंटी को भी अभी बजना था। कितना अच्छा सब्जेक्ट था, प्रेम। सर, मैडम वेट कर रही है आपका प्रेम करने के लिए। सॉरी सर, क्लास लेने के लिए। कहाँ है मैडम? तोर मया के डोरी म टूरा खब खब ले बंधा गेंव, अई खब खब ले बंधा गेंव, दाई खब खब ले। खाली हे का रे? खाली हे, खाली हे। कहाँ जाबे? ब्यूटी पार्लर रे। Beauty parlour? अई टूरी मन जाथे नहीं रे। त ब्यूटी पार्लर में तेहा काय करबे वो? का करबे रे? भगवान मोला एकदम खूबसूरत बना दे हे। दिखत हस। जेने देखथे तेने किरहा मन हा बोक खाक देखथे रे। गली खोर म निकले बर मोला एकदम मुश्किल होथे। त थोड़िक मोर चेहरा के स्किन ला डैमेज करातेंव रे। त का देबे? अई, ते का लेबे? त ते का देबे? मैं कोनो डहन आथों जाथों, फकत सिक्स देथों रे, सिक्स। त एक आध कन बढ़ास नहीं वो? बस रे रोगहा, 6 रुपया कम हे रे। ले चल बैठ, ले चल बैठ। बने चलाबे। चलात तो हूँ। हेलो, मैं बोलत हूँ, मैं सरिता, लाखा टोला वाले भाटो। अउ बने बने। मैं तो ब्यूटी पार्लर जात हूँ। हाँ, आज नहीं आन सकूँ, नहीं आन सकूँ, नहीं आन सकूँ, क्योंकि नाराज झन हो गया। खुल गे वा। अई, अई कहाँ खुल गे रे? हवा खुल गे। अई रिक्शा के रे? हाँ, ते बैठे रह, मैं पंप ला तहन जाबो। हवा भरे बर। जल्दी रे, मोला लेट होत हे। लात हूँ, लात हूँ। जल्दी ला। भैया, पंप दे दो। जल्दी करना रे। रहा ना। नी जात हे वा। अई कहाँ नी जात हे रे? हवा नी जात हे। त बने भरास नहीं रे। भाई गे, भाई गे। ला। कस रे जोजवा, गोजवा। तोर कहीं ठिकाना नी परे रे। यल धर, यल धर, यहू ल धर। अइसे डारथे रे, टूरा बेटा जात जनम धरे हस, अउ निच्चा जोजवा हस रे, देख। अइसे रख, अउ ये दे। दबा के देख ना रे। जात हे, जात हे, जात हे। दबा के डार। हो गे, हो गे। हो गे रे। हो गे। एल धर। खोल। हाँ, खोलत, खोलत, खोलत। एला खोल ना वो। ते नी खोलस रे, टूरा जात हो के। अई निच्चट गोजवा छस रे। चल बैठ। मैं जल्दी चल, जल्दी। जल्दी आ रे, जल्दी। ये मोर देरी कराही रे। भैया, ये पंप ला रख दे भाई। हाँ। ले चल, चल बो। जल्दी चला रे। ये बेंदरा असन एती रेती कूदथे रे। फेंकत रे हम। चल, चल बो। हाँ, चल, चल। ये। छी, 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 दई। आई, का साग खास रे? का साग खास रे? मुरई हे वो। कस रे, मुरई साग खा के रिक्शा चलाबे, त बैठइया मन के हालत अइसने नहीं होही रे, खतहा। पेल तो। पेलो? हाँ। ले, ले, ये दई। अरे मोला मत पेल ना वो। ये कहे रे भाड़वा पेला रे। रिक्शा पेल उतार के पाछू डहन ले। त स्पष्ट नहीं गोठियास रे टूरा। पेलवाथस मार माई लोगन ला। चल, पेल, जावत हे। पेल, पेल, दबा पेल। जात हे, जात हे। अरे मर गे किरा भड़वा। माई लोगन ला रिक्शा पेलवा पेलवा के थका डरे। ये दई, मर रे किरा भड़वा। मोला नी बचास रे। ए दई, मर, ए दई, मर, ए दई। मर रे रोगहा, मर। खींच ना वो। खींचो? खींच ना वो। अरे, अरे, तो, अरे दादा, मोला काबर खींचथस वो? इही खींचल केहेस रे। रिक्शा खींच पाछू डहन ले। तोर मुंह म आगी लगे रे। त गारी काबर देथस नी बोल के। खिंचवाबे रे। खींच, खींच। ये दाई। ये दादा। ये दादा। ये दाई। मारिस रोगहा नी बचाइस दाई। रोगहा तोर मुंह म आगी लगे। हम चल देबो रे। कभू काल में तोर रिक्शा में बैठबे करेंव रे किरहा। मोरो शौक ला अधूरा कर देस। जात हन रे भड़ुआ, जात हन हम। त पैसा ल दे ना वो। आई जो छुट्टा गतर के बैठबे करेंव ना, आधा अधूरा कर दे। अउ ले धर तोर पैसा ला, धर। ले ना, मैं एक आध दिन अउ पूरा कर पूरा करबे, जात हन रे खतहा। ले जा। रे। ले, अब पार्टी मनाए बर पैसा हो गे। वाह, आज तो सदाबहार पार्टी है। चल, अब घर चलना चाहिए। उठ जा मेरी राजा, ये पीछे हो जा। अब चले। भौजी। कोन ए? ए भौजी। काय? मुहलेड़ी भौजी, घर म नइ हस का वो? काय ए? कुकुर माकर कस नइ चिल्लाए डोमी, सीधा भीतरी में आ जा। आ जाओ। आ जा। भैया घर में नहीं है। अरे रही त काय करही लेड़बेड़हा गतर के हा? का बात हे डोमी, आज बड़ खुश हस? मोला नहीं, एक झन टूरी ह पटाना चाहत हे। अरे वाह, पटाना चाहत हे त पट जा। पट जाओ? लेकिन मोला तो प्यार वार करे नहीं आए। पगला गतर के, तोला प्यार करे ल नहीं आए? नहीं। मैं बताऊं, प्यार से देख। हाँ। प्यार से गले लगा ले। अउ दिल मा बसा ले। अउ प्यार से चूम ले। चूम लो। चूम लो। कोंटा म लेग के। तहन हो गे। अइसनेच करहूँ भौजी। अइसनेच करबे, हैं? ए भौजी, ए भौजी सुन ना, तोर लिए केरा लाए हँव भौजी। केरा लाए हस? हेर ना ता। ले आ, खा ना भौजी। खवा ना ता। कइसे? मन म लड्डू फूटे लागिस का? खा ना भौजी। अउ खा ना भौजी। तिहीच मोर एके झन देवर हस ना, मोर ख्याल रखथस, है ना? खा ले वो, खा ले, जितना केला खाना है ना, खा ले, मैं ह तोला बाद में खवात हूँ। साले नियतखोर नहीं तो, केला खवा के मोर डौकी ल पटात हस बे, केला खवा के, आय, मोर पर एहसान करत हस, आय? नहीं भिंदौल भैया, तोला गलत शक होथे। गलत नहीं है रे, 100% सही है। आज तक के मोला केला खवास रे, केला खवाने वाले तैं कोन होथस रे? मोर देवर होथे, अउ कोन होथे? भौजी, टाटा भौजी। टाटा। भौजी। अउ आबे, हाँ? अउ आहूँ ना। अउ ए दरी केरा मत लाबे, सेब लाबे। हाँ भौजी। साले, तैं मोला मारे, तोर अतेक हिम्मत? साले, निपोर नहीं तो हाथ नहीं लगाना, बतला दिया हूँ। अच्छा। का कर लेबे रे? का तैं का कर लेबे रे? का कर लेबे रे? का कर लेबे? मारता है रे। हाँ, मारबो। ले तो मार, ले तो मार, ले तो मार, मार, मार। ले ले। देख वो, मारे बर मारे, कोनो झन बताबे, आय, मत बतलाबे, आय। राधे राधे। राधे राधे। ये बता इतवारी, ये सैलून के दुकान ए कि दारू के जी? का मतलब बे? जब आबे तब तोर दुकान में भीड़ेच रहिथे। ते नहीं जानत बे, आज कोन दिन ए? इतवार। अउ मोर का नाम हे? इतवारी। अरे आज मोर बार के दिन हे रे। फेर साले मोर दुकान में गिराहिक ला देख के तोर पेट काबर पिराथे रे साले? मोर पेट ह नहीं पिराय गो, खुशी के मारे मोर छाती फूल जथे। साले मीठा लबरा गतर के। अच्छा ओला छोड़, मोर पारी कब आही? 1 घंटा बाद आबे। थोड़ा बहुत ऊपर नीचे। ऊपर ह चल जाही, नीचे ह नहीं चले। त ठीक हे, मैं हा घंटा भर बाद आवत हों। ये साले गहिरा ह आजकल रोज आथे साले ह। फेर न दाढ़ी बनवाय, न चूंदी फकवाय साले ह। भाई ये पूछथे, फेर आय नहीं साले ह। रहि जा साले, जरूर कुछ दाल में काला हे। आज तो तोला मैं सपड़ा के रहूं रे साले गहिरा। हाँ, अरे नैनसुख, जा तो देख के आबे कि ये साले गहिरा हा कहाँ जाथे, तेला देख के आबे, जा। हाँ। हाँ। अरे, ढेरवा साले, बने देखबे बे, हैं? फरक नहीं खाय गो। अरे साले, दतला बबर हाँसते रहिबे, कुछ बताबे बे। काका, हाँ। ये टूरा एती ओती नहीं जाय। टाइम ला पूछथे। हाँ, हाँ। अउ सोझे घर में नींग जाथे। हाँ? तो ये बात हे? हाँ, हाँ। रहि जा रे साले गहिरा। ते मोरे घर बर गोल्लर ढिलास रे साले। अब मैं तोर साले 12 ला नहीं बजा देंव, त मोरो नाम इतवारी ठाकुर नहीं रे साले। अब तो नाऊ के कोनो डर नहीं हे। मोंगरा। मोंगरा। ये या मोंगरा। आ ना, बइठ ना, आ ना। तोर बिना मोर जीव हा उकुल बुकुल होवत हे मोंगरा। महूं हा तोर बिना तड़फत हंव। सिरतोन, भगवान कसम। मोंगरा, मोंगरा, ते दुरिहा म काबर हस? थोड़ेक तीर में आ ना। काबर? ददा आ जाही त? तहूँ सुर के बेरा में कोन बेसुरहा के सुरता देवा देस। हाँ। अरे, ओकर फिकर झन कर। ओला तो मुड़ मुड़े ले फुरसत नइ मिले। मरिया म मरत होही। हमर ददा बर अइसन मत गोठियाव भई। ले भई, ते किथस त नइ गोठियावंव। ये मोंगरा। आ? ये मोंगरा। आ? आ? मोंगरा। आ? का तेल चुपरे हस या? अब्बड़ महकत हस। त ते कोन मार के ममावत हस? तहूँ त दुधइन दुधइन महकत हस। वो तो हव। मोंगरा, मैं तोर संग, मैं तोर संग। मोंगरा, पहिली तोर हाथ गोड़ हा गुजगुज रिहिसे, अब कइसे गाय गरू के हाड़ा गोड़ा जइसे चेम्मर हे वो? काम बूता में उसने हो गे हे। तुमन हा ओतेक पइसा कहाँ ले पाए? ला, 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 ला। वो खसर्रा डोकरा ला बुद्धू बना देंव। अपन आप ला बड़ होशियार समझे ना। मोर चाल म आ गे अउ 500 रुपया ल भसका। मोंगरा, बाहर के कपाट ह खुले हे वो, वोला बंद करके आवत हंव। बाय बाय। ददा, तें ह का पहिने हस? तोर दाई के सुरता आत रिहिस हे बेटी। ले त चल, मैं तोर बर चाहा बना के लानत हों, आई? हाँ। हाँ, का बताओं रे साले गहिरा, रे आज फेर बांच गे रे सारे बेटा। आज इही में तोला भोंगे रहितेंव।